हे मुझो नंढो भाउ आहे अब्दुल हफ़ीज़ मेमून। असां दरबेले शहर जा रहवासी आहियूं। हे जेको आहे कल्ह न टियों ॾींहुं नौशर फिरोज़ जे मंडी ते अंब खणी वियो पंहिंजे बाग़ जा। उहे सेल करे उन खां पोइ सुबुह जो उतां निकिता। उन खां पोइ हिन महिल ताईं मिसिंग आहे, गाइबु आहे। पैसा बि उन सां गॾु हुया। हाणे उन खां पोइ पुलिस खे बि असां इतलाह कयो आहे, पुलिस सां बि हाल अहिवाल कया आहिनि, उनखे बि FIR वग़ैरह दर्ज कराई आहे। पर अञा ताईं हिन जो को ख़ासि मक़सदु ख़ातिर को ख़बर न पई आहे, न को असांखे का हिन जे किथां का रिज़ल्ट। असां SP नौशर फिरोज़ ऐं DIG बेनज़ीर शहीदाबाद खे गुज़ारिश था कयूं त महिरबानी करे असांजे भाउ जी हेल्प मदद कई वञे, उनखे ॻोल्हण में असांजी मदद कई वञे त असांजी बेचैनी ख़तमु थी सघे। असांखे ख़दशो आहे त असांजे भाउ खे अगवा करे महिरबानी करे असांजी अपील आहे त असांजी मदद कई वञे, भाउ जी जल्द खां जल्द ॻोल्हा करे असांजी बेचैनी ख़तमु कई वञे।